आपन का परिचय कि बंधु एबे तुम आपन का परिचय मत सुनि सारिची आ मो परिचय मत आपन सुनि सारिचंती हेले मते भी जीवा को हबो तमे सतरे चली जबा संगीता हां हां आ एबे आपन मते विदाय दियंती बाबा बाय संगीता संगीता सतरे संगीता हां तुमको जेथरे देखिदब नाई से आउ जमार भूली परिबनी माने माने मो कहबे कथाटा होचे हां हां तुमको केवल ए मनर कथाटे कहबा ए आपन के मन रे पुनी मते किछि कहबार अछि हां हेले आपन के मन कथा शीघ्र खोली के कहि दियंती सतरे संगीता हां से मनर कथा कोठ आरंभ करबी आ कोठ शेष करबी से हम जानि पारुनी माने मो कहबा कथाटा होचे हां साधु सतिका ए प्रथम देखार मु तुमको फल पैसा रे कौन कहला ए प्रथम देखार तुमको मो भल पैसा रे आजकल पुआ मान को प्रथम देखारे भला पाइबा ही जाउची नाही ए मु तम पर पुआ मान को ठीक जानिची एमिति सुंदरी झिया देखिले भला पाइबा स्टार्ट ही जाई नाही हेले मु तमको जमार भला पाइनी गीता केवल आई मो मनर कथा मते विश्वास कर संगीता मु एबे जाउची बाय आ सुना संगीता तमर पुनी कौन है हाँ संगीता विश्वास कर तमे मो भाई कथारे रागनी कहीं ना मो भाईटा पिलाठू दिन बेसी दुष्ट देखिले जना पड़चंती मां हेले संगीता कौन हिला तमको देखिला बेलटू ए मो मन प्राण कौन मोती देखिला बेलटू ए तम मन प्राण ए मन प्राण रे कण निया जळुची हां ना बाबा तम पाखी कहबा भय मारुछि प्रथम थर ता हेले तम राग गनी ना शीघ्र को कहि दोची हाउ संगीता ए संगीता तमको देखिला बेलटू ए मो मन प्राण हृदय भितरे तम पाए प्रेमर निया एमिति लागिछि विश्वास कर मु तम बिना बंची पारिबिनी सतरे मु मरि जीवी संगीता आई लव यू संगीता हे भगवान कौन करबी के जानी नहीं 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 मुई मांकड़ मन को केमिति बुझेबी
କିଛି ତ ଗୋଟେ କରିବାକୁ ପଡ଼ିବ ହେଲେ କ'ଣ କରିବି କେଜାଣି କ'ଣ କରିବି ଆରେ ହଁ ମୁଁ ଦେଖୁଛି ଏଇ ମାଙ୍କଡ଼ ମାନଙ୍କ ପ୍ରେମ ବହୁତ ବଢ଼ି ଯାଇଛି ଆଉ ଆଜି ମୁଁ ଏମାନଙ୍କୁ ଏଇ ପ୍ରେମର ମଜା ଚଖେଇବି ଆଉ ଦେଖେଇଦେବି ପ୍ରେମର ମାନେ କ'ଣ ଆଉ ପ୍ରେମ କଲେ ଶାସ୍ତି କ'ଣ ମିଳେ ରୁହରେ ବେଟା ଏବେ ଆସିବ ଖେଳର ଅସଲ ମଜା ଏଇ ଦେଖ ନା କ'ଣ ଆପଣ ମୋତେ ସତରେ ଭଲ ପାଉଛନ୍ତି ହଁ ସଙ୍ଗୀତା ସଦସ୍ୱତୀ ଗାଈ ମାନେ ହୃଦୟ ଦେଖି ତମକୁ ଭଲ ପାଉଛି ଏ ମା ହଁ ଏ ବନ୍ଧୁ ସଙ୍ଗୀତା ଶୁଣନ୍ତୁ ନା କୁହ କୁହ କ'ଣ ଆପଣ ମଧ୍ୟ ମୋତେ ଭଲ ପାଉଛନ୍ତି ବିଶ୍ୱାସ କର ସଙ୍ଗୀତା ଏ ମୋ ପ୍ରାଣଠୁ ତମକୁ ଅଧିକ ଭଲ ପାଏ ସତରେ ତମେ ଯଦି ମୋର ନହେଲେ ବିଶ୍ୱାସ କର ମୁଁ ମରିଯିବି ସଙ୍ଗୀତା ହେଲେ ବନ୍ଧୁ ଦେଖନ୍ତୁ ନା ମୁଁ ତ କୋସେ ମହାଭାରତର ପାଞ୍ଚାଳି ନୁହଁ ଯେ ମୁଁ ଆପଣ ଦି ଭାଇଙ୍କୁ ବିବାହ କରିବି ମୁଁ ତ କଳିଯୁଗର ଝିଅ ନା ହେଲେ କଥା କ'ଣ କି ଆପଣଙ୍କୁ ଯଦି ମୋତେ ପାଇବାକୁ ହେଲେ ଗୋଟିଏ